इतना सुंदर गाना भाई। बबुआ के खुश हुए कौन बबुआ के? अभियंता के बबुआ के। बबुआ के खुश को के जयबू ना। छोटलाल बबुआ के इतना खुश कर दे छोटेलाल बाबू के कि पश्चाताप के आंसू निकल जावा। बाकी प्योर रंडी भी आई एकदम अव्वल रंडी बाड़ी 5 गो मरद खा घोले हम हमारे के भाई बनाओ तारू रे रंडी रजो रंडो गुड्डू बाबा ने हमरा बीडीसी प्रत्याशी ब्यास के कोनो समाज के कहतो चले बुर लई कोन के हमरा के भैया कहतरी जे हई दे दे भैया देखो न पिंकी संत के मंडली हम फुहर बोलना चाहिए पहला मनु के लड़ा में पमूत देबू अरे ये तो भाषा बोले चाहिए हमरा के भैया कहे चाहे रोवा सब प्रत्याशी बैठल बानी लाइन दी बेंजू के लाइन ऊ तो पोलियो वाला गोड़वा पातर बाबू तब बेवकूफ बड़े बड़े हई हम कहवे कि कहां कर लड़का खोजे झाल बजाओ खाती तो कहता रे कि लाइन से नहीं है तो कल हलो तिल को कल हई जे लाइन से खड़ा बा ई लोग तारा बहनी के बारात आइल बा कल ना बारात नहीं खे लोग नहीं खे हई उदय साढ़ू को लइका हमें नु बड़ी बोलता है भाई हमारा के लंगड़ा लंगड़ा कहता हमरो साढ़ू भल में हमर भल साढ़ू को लइका माने बेटा लगी हई लोग पिछवा जे लाइन में खड़ा बालो जान तर उदय काहे खाती हरमाई चोदे खाती खड़ा बालो देख ले लाइन लगो ले कौन नंबर देबो बेटा तो हेने जान तर कौन नंबर देबो तोर पापा बाला अरे लाइनवा दे भैया तारा ऐसा साढ़ू को लइका हो ना बोले चाहिए देखे लाइन एमे लाइन मांगत रहो बिजली में कटल बा देखलो बिजली के बिजली वाला तार वाला जोड़ो इतना एकर पापा बालो देखे चल गए 1:10 हो गए मर्द तू नहीं तू खाली फालतू बोले में 1.5 घंटा घई देला हो तर के 11:30 में माइक दिए रहुए 1:10 हो गए बताए हां तना फालतू ब्यास वाला लाइन दे दो प्यास होए एगो त ई पागल ब्यास देखो माइक कमराओ मत ऐसे कि एगो पागल रही तो चल जाई माइको खत्म अच्छा आई गायक तो खत्म है बड़े खत्म भाई साफ छेछड़ा बड़ा तारा कुछ बोले में तन को शर्म लाई लगा सब बेकूफ साफ छेछड़ा हो गए बड़ा ससुर गाय कहो है महुआ मार के बिगड़ के बड़ा दारू पिलो हम अबे चिकने के पियता रहो है ना दो टमाटर बा एगो खीरा बा सलाद काटा अगर चटक ना लगी तो धनिया के पता नो चली है दुर्गा पूजा में खोटाइल लेके अभी करनाइल बा ना जाए तारा दल में काहे गोली है जानला हां तार बेटी है वो से हम तो पिंकी के भाई बन रहनी हो तू एकर पापा बन जा हम एकरा से बियाह कर लेतानी हित रामा के कन्यादान को दो हमरा बड़ी श्रद्धा संतोष यादव जी बीडीसी महोदय नियाजीपुर से पुरस्कार दिल बनी ब्रह्मपुर मेला मलिकार धीरज ओझा भी हमारे के पुरस्कार भेजले बनी हार्दिक शुभकामना करते हैं ये तार बगल की बेटी तारी है कौन है तू ये कौन है गाता नचनिया से भाई को होइबो रंडी से अपन गाड़ी देतो रह आ तू गाड़ी देत रह हमरा जिला परिषद में जीतल बड़ा नु ए बेरी हमार हवा जीतते है जो ले ले तारा निश्चित हारक बा भारी बहुमत से हारक बता रहा कोई नहीं तरह के ले लिया हम तो वो बेवकूफन के फेर में रहिली हां कौना सरवा ऊ कितना बेवकूफ बड़ा सो हां जी कि हे मौगा बेवकूफ के वोट दे के जिला परिषद बना दे मौगा के छिनरा ब्यास के छेछड़ा बड़ा सा राज ना उहे उकर दवाई दी तो लइकवा के लागत रहा के अंगठा खोदे के सुतल तो ओकरा पाछा से ठेहुन चेक करत रहा के माटी लागल बा ठेहुन चेक करत रहा के माटी लागल बा काहे तार सुधर जा सुधर जा हम कहत ना हमरा के बोलवानी ना बहनिया के पुड़िया सावरिया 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 रो
गले बड़े तो गीते में चलो हाँ ऐसे प्रसंग के तना मुंह हटा दल बड़े प्रयास कइल जाए कि लोगन के निक लागे हाँ खाली लइए हुई चुटकुला चुटकुला भी कहला बड़े हमरा के कदो हम अपने थी निकाल के आगे मजूर करी अंगिया मजूर करी कहीं कर बेंजू वाला मझौआ के हवे कहत रहे एगो मझौआ बागड़ गांव हो इनार में इनार में भैंस गिर रहे ना तो ऊपर से बांस के पत्ता दिखावत से निकल लिया आही इतना बेवकूफ गांव के तहर बेंजू वाला है मऊ घाव से गाँव जाके अभी तू इतना जानता रहनु कि एम्बुलेंस के मारलो 4 लाठी के तू ना खइबू अभी तोर के हाल जानल हो तारा बेंजू वाला के मेहरारू के पेट में लइका रहे आ 9 महीना बीत गई 10वां महीना चढ़ गई आवते ना रहेलू अच्छा तो मनोज के एक जना छोट भाई बड़े कहत रहे आ जाई दही चूड़ा सान के अच्छा गाँव का मौगी के चूका मुका बैठा के दही चूड़ा दिखाओ तर से भौजी तनी देखत हाथ ले लइकवा छलक के आके दही चूड़ा मुंह में लेवर लेला उतना होशियार गाँव इतना लालच रहे लइकवा के बड़ी पुराना धमगौले बड़ो 40 साल पहले सायरा बानो रहली सायरा बानो कतना बे सायरा बहन कहे लगत लू उहे गौले रहली कि जब मोहब्बत तो बेदर्दी जमाने से अब दुल्हन के गीत एगो अजय बाबा पर भी गाए ऐसा मुखिया हम ना देखले रहनी दुल्हन के गाय एगो ऐसा मुखिया हम ना देखनी ना जे गांव के अपना पैसा से पंचायत खातिर एम्बुलेंस किन के देले बनी देले बनी हमनियो पर लुटौनी हम कमेटियों के देनी हनी ऐसा ने मुखिया चाही पहले ही सब परिवार होके धन दौलत भरल होके मैं तो गरीब के मुखिया बना देला पर कमाई के फिर में लग जाता तब का गलती करनी हम ना गरीब के बना देबो कमाही के नोचे चौथे के फिर में लग जाता रहे आज लेके का रोड ना आज पहले से परिवार बटे जरा बिल्डिंग कंस्ट्रक्शन के काम चलता प्रॉपर्टी डीलर के काम चलता वहाँ के तो वही से लाल बानी तब इतना लुटेबो कनी हमरा पर तहारा पर गीत गाए लास्ट में 2 लाइन आज गाय के बा मालिक लोग कहता अश्लीलता बंद करो कहाँ अश्लीलता होता रगड़ा रगड़ी में होला हमने घरवा अश्लीलता बन बा हमने का अपना घरवा के कहता नहीं जा हमने का तो मर्द है जा हमने घरवा के मौगी लड़की जब तिलक आवत हवे तो माइक में गावत लोग के माइक छीनता हनुमान चालीसा गावली से हमरा घर लड़की माइक में तिल को हरू लोग के कमलबास के दीदी रूसेली चौकी पर जाके सुतेली गाँव के धोबी के गधा आवेला मोबाइल के रिंगटोन बजा के जगावेला पूछा काहे कनी हो जब हमारा के आके पिंकी भैया कली हो हम तहार छोट भाई है तू बड़ भाई हो तो पिंकीए के हम कहो अब हमार बहन भइल तो तहार फुआ थोड़े लगे तोहरो तो बहन हई तार बेटिए में लगी तारा ऐसा ना कहो जे न चल ई गौ नहीं ना हो ई गौ नहीं ना देखो सुधरे के प्रयास करब लइका नहीं खर हो गइल हमने के दोस्त तारा के हाथ जोड़ता नहीं भैया सुधर जा हम तारा कहता नहीं सुधर जा तब विधायक हो जो छोड़ी हटाई